जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीश सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हूँ संगवारी हो, आप मन बढ़िया होहू, मस्त होहू। और आज हरे संडे, और देख सकथो मैं अभी बजत हे 10:30 और मैं ह नहा के फ्रेश हो गए हूँ और आ गए हूँ मैं मोहला। कल गांव के ब्लॉग डाले रहे हूँ ना, तो मैं ह कल शाम का आ गए हूँ मोहला। और ये देखो इतना सारा धोबी बरोबर कपड़ा धो ले, पूरा स्वेटर दिखत नहीं है दे। सब इतना सारा कपड़ा धोए हूँ, बहुत सारा धोए हूँ। जूता मन भी बहुत सारा धोए हूँ, पूरा जूता ही मल धोए हूँ, काबर कि ये पानी गिरिस ना, त सब पहन पहन के गे रहिन हे, गीला हो गे रहिस हे, तो एकदम बदबू करत रहिस हे, तो मला सब धोए हूँ। अब जहूँ नाश्ता करहूँ, एकदम ज़्यादा भूख लगत हे। अब बेबी और ओकर पापा शायद पता नहीं कहाँ गे, शायद घर ही गिन होही, गाँव गिन होही। और ये भाभी ह सुखाए हे गेहूँ, मैं ह त नहीं सुखाऊँ, मैं सीधा आटा खरीदथों। गेहूँ जब घर तरफ से लाथों ना, तब धोथों मैं। तो मैं धूप के थोड़ा मजा लेथों संगवारी हो, काबर कि इतना ज़्यादा ठंडी हे यहाँ गाँव में भी हे बाबा। यहाँ मैं तो गाँवेच में होही कहात रहे, कल यहाँ आए हूँ ना, तो यहाँ भी इतना ज़्यादा। और रात में ना हमन रोज एक एक ठने ओढ़न, तो रात में एकदम ही ज़्यादा ठंडा लगिस हे। प्रिंस आधा रात को जैकेट पहना ना मम्मी, ऐसे बोलत रहे। तो बहुत ज़्यादा ठंडी है और हवा भी बहुत तेज है। देखो यहाँ ना, देखे स्वेटर मन है एकदम हिलत हे दे। तो हवा भी एकदम चलत हे, लेकिन धूप में बैठे हूँ ना तो उतना पता नहीं चलत हे। और धूप एकदम मस्त लगत हे। ठंडा दिन में धूप के मजा ही कुछ अलग रथे ना। कतना साल स्वेटर पहनबे, फिर भी धूप में अच्छा लगथे। यहाँ डेंड्रफ हो गई संगवारी हो, एकदम खुजलाथे। डेंड्रफ के कोई इलाज होही त कमेंट करके बताओ। मैं तो बहुत ठने कर डले हूँ घरेलू उपाय घलो, फिर भी ठीक नहीं होथे। सिर्फ मोर इतना में ही हावे डेंड्रफ। खुजलात हूँ तो सोचत हूँ जुआं है कहिके, लेकिन जुआं नहीं है संगवारी हो, मोर में डेंड्रफ हावे यही मेर। एकदम ठंडी ठंडी। देखो कितना हवा चलत हे, देख के पता चलत हे, देखो कितना हवा हे, कपड़ा मन ह हिलत। तो संगवारी हो, मैं छत से आ गए हूँ, नाश्ता भी कर ले हूँ और कुछ कुछ काम भी करे हूँ। और बाहर तरफ बैठ के घलोक आ गए हूँ। तब याद आइस कि मैं ब्लॉग स्टार्ट करे हूँ, देख मैं भूल के रहे हूँ। अब ये प्रिंस ह टीवी देखत हे संगवारी, बार बार एकदम परेशान करत हे, खउआ खउआ ऐसे करके। बाबू का देखा, बस दे लगा दूँ कार्टून, यही देखना है। एडवर्टाइज देखा, नाप तोल देत हे, तेला देखत हे, देखा। ठंडी बहुत है, मैं धूप में जात हूँ। चलो फिर चलत हूँ, दिखात हूँ। आज वो है ना, का कहना चाहिए, बाउंड्री तो रवई से रुंधाए रहिसे, तेल माँ मन हटाइसे। और ये तार करत हे, फेंसिंग तार, फेंसिंग तार तो दिखात हूँ। चलो मैं। ये देख सकथो, ये दे घर में रथन हमन हर। ये दे माँ मन के पपीता बहुत सारा फले हे। माँ मन ओ साइड रुंधत हवे, दे सेमी भी बहुत सारा फले हे संगवारी हो, देखो। हाँ, ये दे अब दूसर लगा कहात हे, ढना आए हूँ तम। ये दे, चल। देखो, मैं बाहर तरफ गे रहेंव ना, तेल फिर बुला लिसे, दूसरा लगा कहिके। और फिर विचलव देखत हे नाप तोल। और बुलाबे ना, मैं नहीं आऊँ। तो मैं जात हूँ धूप में, ठंडी लगत हे तो चप्पल पहन लेथों। तो संगवारी हो, अब दोपहर हो गए और हमन हा सब्जी नहीं रहिस ना, मैं हा मार्केट दिन नहीं रहेंव, त मैं सब्जी भी नहीं खरीदिस हे, त मैं आज सब्जी खरीदे गे रहेंव, त कोई वीडियो शूट नहीं करे हूँ। और सब्जी खरीद के आगे ना, काला दे ना, चना दिखा। संगवारी मन नहीं दिखत शायद। शायद चना बूट खात हन हमन ह। अउ हमर घर आज का काम चलत हे, वहाँ दे पूरा काम करत हे, जब भी बना। हमर घर आज फेंसिंग तार घेरत हे। जान भगा गाय को, चल जा, एकरा खुल्ला हो गए हे। संगवारी हो, खुल्ला नहीं होए कते। तो संगवारी हो, यहाँ पे यहाँ पे माँ मन हर रूंधत हवे, एदे फेंसिंग तार लगावत हवे, बेबी के पापा भी लगत हवे फेंसिंग तार लगाए बर। एदे दो झन भैया आए हे, तेला आज छुट्टी हे ना, आज संडे, तो ये बाउंड्री करत हवे। पहले लकड़ी के रिहिस हवे, टूट जात रिहिस, पूरा गैया मन घुस जात रिहिस, ओकरे कारण अब फेंसिंग तार लगात हवे, देख सकत हो। तो वीडियो म अंत तक बने रहो संगवारी हो, वीडियो के मजा लो। प्रिंस के देखो गाड़ी खेलइया, धूल में खेलत हे। ए, धूल में नहीं, वो पापा डांटेंगे, हम नहीं पता हमको। अब बाबू, ओ दे देखो, हाथ दे गाड़ी आत हे। ओ दे माजदा। ओ गाय आत हे रे, नहीं रे, ए प्रिंस चला। प्रिंस कहाँ चो खेलथे? बेबी भगावत हे गाय, पूरा खुल्ला हो गे दे फेंसिंग।